जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मेरे साथ में छत्तीसगढ़ के स्वर कोकिला, जेकर कहे तो स्वर सामग्री की अगर बात कहे तो है श्रीमती ममता चंद्राकर जी हमारे साथ में हवे। और आज बड़ा अवसर हवे कि आज विश्व आदिवासी दिवस है और छत्तीसगढ़ एक ऐसे राज्य है जहाँ पर आदिवासी मनखे मन बड़ी संख्या में रहिथन। आदिवासी स्टेट कही जाथे एला कि ऐसे है कि 10,000 साल के जो परंपरा है आदिवासी मन के, वो हमन पुरखा मन के, वो आज भी छत्तीसगढ़ में जीवित है। का कहिबो दीदी, आज विश्व आदिवासी दिवस है और ये सरकार तो छत्तीसगढ़िया सरकार है, पहली बार छुट्टी भी दीस है इतने साल में, राज्य बने के बाद में। जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार पहली तो। और सबसे पहले मैं हा ये आदिवासी दिवस के ढेर सारा शुभकामना देना चाहूँ, खास तौर पे आदिवासी भाई मन ला। छत्तीसगढ़ में कहूँ तो सबसे पुराना जनजाति यदि कहूँ तो छत्तीसगढ़ में राज रिहिस कहूँ तो आदिवासी मन के ही रिहिस हे। जी, जी। और वो आदिवासी मन ह जो हमर परंपरा, रीति रिवाज, रहन सहन, एला जीवित रखे के सारा श्रेय जाथे उनला। और आज तक वो जीवित रखे, हालांकि अब ये विलुप्त होए प्राय जैसे लगत हे, उनकर संग्रहण, संरक्षण करना बहुत जरूरी है। और यही उद्देश्य ल लेके हमर सरकार ह आज बहुत बड़े उदिम रचे हे का, उत्साह मनात हे। और एक पहली बार छत्तीसगढ़ में ऐसे लगत कि छत्तीसगढ़ी, मतलब आदिवासी मन के राज आए हे और उनकर बोली बात मान सब होथे। देखे जात हे। और यही अवसर पे आज हमर स्टेट में अवकाश भी घोषित किए गए हैं। तो मोला लगथे कि ये पहली बार ऐसे जो मुख्यमंत्री है जो छत्तीसगढ़िया मन बर कुछ सोच विचार करे हे। और मैं ऐसे अवसर पे बहुत बहुत शुभकामना देना चाहूँ और यही चाहूँ कि यहाँ के जो परंपरा है ओला जीवित रखे बर वो बहुत प्रयास करत हे, वो अपन प्रयास में कामयाब हो। धन्यवाद। मैं चाहत हूँ दीदी, आप मन के स्वर है जो है स्वर कोकिला हो आप मन छत्तीसगढ़ के, तो एक आदिवासी दिवस पर ओखर मन कोई गीत हमन मन दो लाइन सुनना चाहत हन। ये आदिवासी गरियाबंद एरिया के है, जिन मन हा अपन शादी के मौसम, उत्सव में मल्लाही गीत गाथे, मंडप में नाच नाच के गीत ला गाथे, ओकर दू लाइन मैं सुना देथंव आप ला। बही बना दे रे बुंदेला, पगली बना दे ना। बही बना दे रे बुंदेला, पगली बना दे ना। तैं हा का जादू डारे रे बुंदेला, बही बना दे ना। तैं हा का जादू डारे रे बुंदेला, बही बना दे ना। बहुत बढ़िया है। आज आप सब मन ला विश्व आदिवासी दिवस मनात हे सरकार, छत्तीसगढ़ सरकार, सबला बधाई। अउ का कहिबो हमन मन के जनता मन और दर्शक मन ला भी का कहिबो हमन? जनता ला यही कहिबो कि हमर परंपरा, हमर रीति रिवाज बहुत सुघर हे। ये सुघर परंपरा ला बनाए रखें अउ एमा कोई मिलावट ना करे। अउ हमर उत्साह इतना बढ़ही कि सारी दुनिया हमला देखे। हमर यहाँ गीत संगीत बहुत बृहद, बहुत ज्यादा है, पूरा देश से जानते हैं। हालांकि आदिवासी संगीत हर जगह है, लेकिन हमर छत्तीसगढ़ के संगीत बहुत मधुर है, एला बहुत संग्रहित रखें, यही कामना करहूँ। बहुत बहुत धन्यवाद। मोर साथ में दिनेश साहू और निशा द्विवेदी भी है, ओला भी जय जोहार, एक बार फिर गाड़ा गाड़ा बधाई, जय जोहार। जय जोहार।